Rachetă, ঈসা, ও ঈসা, راڪيٽ پٽ ڪٿي آ؟ استاد ڪونهي ڇا؟ اڙي هي ڪهڙي ٻولي ٿو ڳالهائين نڀاڳا، راڪيٽ پٽ وڃائي ته ڪهي ڇڏيندو سائين. هاڻي استاد اتي ئي بيٺو هو، ڪنهن بت ڏنس ڇا؟ اڙي دل کي دورو ڏيندڙ چرچا نه ڪر نڀاڳا، راڪيٽ پٽ ڏس ڪٿي آ؟ هاڻي استاد اتي ئي بيٺو هو، اتي ڪونهي ته پوء. راڪيٽ پٽ، راڪيٽ پٽ، ڪيڏانهن وئين راڪيٽ؟ راڪيٽ پٽ، ڪيڏانهن وئين راڪيٽ؟ راڪيٽ. اڙي راڪيٽ جا دشمن، تون اڃا جيئرو آهين ها، اڃا جيئرو آهين. توکي به آئون ڪونه ڇڏيندس ڙي، توکي به موهي مارائي کان ڪونه ڇڏيندوسانء ڙي. وڃ ڪٿي ٿو ڙي، بي عقل سائين، مون کي پنهنجو راڪيٽ ڏس ڙي، راڪيٽ، راڪيٽ ڪٿي آ ڙي، اڙي مون کي راڪيٽ ڏس گهوڙا، راڪيٽ ڏس ڙي، لاڙي، اڙي راڪيٽ پٽ، هاء هاء راڪيٽ. مارو پاڻي آهي. ويهه ويهه، اسان پاڻ ائين ويٺا آهيون، مال پاڻي مليو ئي نه آهي. او ابا، او ابا، پٽ، نورو ڪٿي آ پٽ، نورو ڪٿي آ؟ اڙي جيئرو آهين يا مري وئين؟ اڙي نورا ڪيڏانهن ويٺو آهين؟ اڙي نورا توکي الله فڪر ٿئي بابا. نورل، آئون توکي ڳولي ڳولي ٿڪجي پيو آهيان، مون سان ڪوڙ نه ڳالهاء چئي، منهنجي زندگي ۽ موت جو سوال اٿئي. ابا ڳالهه ڪر نه، ڇاهي؟ ٻڌ، منهنجو ڪڪڙ ته نه چورايو اٿئي، ها يار. تنهنجو ڪڪڙ؟ اڙي ها يار، راڪيٽ پٽ منهنجو چوري ٿي ويو آهي. بابا بابا، الله راکي ڏنو نه، ڪنا آهيون، پر هٿ جا ميرا ناهيون ادا. ابا، ڪنهن ٻئي کان پڇا ڪر. ها يار، ڪنهن کان پڇا ڪيان يار آئون. ابا، کوڙ هيروني پرا سٽون ڏين، ادا ڪنهن جي نيت بد ٿي نه با. نورل، هي سڀ تنهنجا سنگتي آهن. هن کان تون ئي مون کي پڇي ڏي، هي توکان پري ڪونه ويندا. تنهنجي ڪري مان ڪوشش ڪندس. اڙي يار صدقو وڃان، جي مون کي پنهنجو راڪيٽ پٽ ورائي ٿو ڏين، جيترا پئسا چوين آئون توکي ڏيندس. ۽ قسم تي نورل، اعتبار نه اچي ته دستاويز تي لکي ڏي. بابر بابا تون پرواهه ئي نه ڪر، تنهنجو ڪڪڙو جهڙو سو هجي، باقي سمجهه تو وٽ پهچي ويو. الله توکي خوش رکي يار، اهو منهنجو ڪم ٿو ڪرين نه ته سڄي زندگي تنهنجو آئون غلام ٿي رهندس. بابر بابا صرف تنهنجو ملڪ آ. ڀلا ڳالهه ته ٻڌ، ڪڪڙ جي ووڙ ڏيڻي آ ته خرچ ڀاڙي لاء به ڪرايو ته ڏيار نه. پئسا پئسا کوڙ کوڙ پئسا. بابا بابا اڙي. بسم الله بسم الله. فقير فقير ڇا ٿو ڪرين بابا ارباب هيڏي ٿي ويهه. اڙي بابا مٿي ٿي ويهه فقير مٿي. اٿي سولو ٿي ويهه ارباب اهو ڇا آهي خير ته آهي ڇا ٿو ڪرين اهو. بابل آئون لٽجي ويو آهيان منهنجي ڪا واهر ڪر بابل. ڇو ڇا ٿيو تون پڇ ته سهي ڇا آهي. بابل منهنجو راڪيٽ پٽ الائي ڪهڙي ظالم چورايو آهي. اڙي بابا فقير تون به هڪڙي خسيس ڪڪڙ جي ڪري اٿي رڙيون ڪندو. ڪڪڙ کوڙ بابا اهو نه ته ٻيو. بابا توهان کي ڪهڙي خبر انو ٻچو هو. मूं त अञा हुनजी कमाई बि कान खाधी, ज़ालिम जवानीअ में चोराए विया बाबा। चङो चङो, तूं रड़ियूं त न कर बाबा, रड़ियूं त न कर। ॾिसूं था, ॻोल्हियूं था, जे ॻोठ में हूंदो त केॾांहुं वेंदो? भले जे ॾींहं ॿिनि में मिलियो त मां, न त सम्झ त मुंहिंजो राकेट पुटु वियो। भलाई कहिड़ी थिए त बाबा मूंसां कर, न त मां रोई रोई मरी वेंदोमांइ। ख़ैर आहे, ख़ैर आहे, ख़ैर आहे, मिड़ई रड़ियूं न कर, अला मिड़ई चङी कंदो। ॾिसूंसि था बाबा, भला शक अथई कंहिंमें? पक अथमि साईं, पक अथमि त मुंहिंजो राकेट पुटु कंहिं हीरोनीअ चोरायो आहे, हीरोनीअ बाबा। ॿियो केरु बि ॻोठ में कोन खणंदो बाबल। हीरोइनी? हा बाबल, हा। ॿियो नूरे जी का ख़बर अथई? बाबा, सॼो मुल्क ॻोल्हियो अथमान, पर निभाग अलाए किथे, टोले जो टोलो ई गुम आहे बाबल। भला किथे को थाणे ते त कोन बंदि थी विया? बाबा लाइ थाणे ते हिन जा फांसीअ चढ़ी वञनि, पर मुंहिंजो राकेट पुटु त वियो न बाबा। ख़ैर आहे, ख़ैर आहे, तूं सब्र कर, अला मिड़ई चङी कंदो, ॻोल्हियूं था, मिली वेंदो। बाबल पार त अथई मुंहिंजो राकेट। आओ, आओ। पार त अथई। आओ आओ बाबा, आओ। अरे बाबा साईं, बाबा। चङो तूं हल, मां ॻोल्हा कयां थो, हल हल। चङो बाबा, अला ख़ुशी कंदी बाबा। अदा सलाम अलैकुम। वालेकुम सलाम। साहब वॾो आहे? जी आहे। कहिड़ो कमु अथई? फरियाद लिखाइणी आहे। फरियाद लिखाइणो आहे? हा दा। वेठो थी। महिरबानी अदा। साहब सलाम अलैकुम। वालेकुम सलाम। साहब, मूंसां इंसाफ़ कर, सॼी ज़िंदगी आउं दुआऊं ॾींदुसि। छा ॻाल्हि आहे? साहब, आउं लुटिजी वियो आहियाँ। पर कंहिं लुटियो अथई? फाट बि खणी। साहब, मूंसां वॾो ज़ुल्म थियो आहे, वॾो नाहक़ थियो आहे साईं। बाबा, इहो ई त पुछां थो त केस कहिड़ो आहे? अॻवा जो केस आहे साईं, ॾींहं ॾिठे मुंहिंजो राकेट अॻवा थी वियो आहे। राकेट अॻवा थी वियो आहे या चोरी थी वियो आहे? साईं, इहा त मूंखे बि ख़बर कान्हे, तव्हां भले अॻवा जो केस लिखी छॾियोसि त मुंहिंजो केस मज़बूत थींदो साईं। केस बिल्कुलु मज़बूत आहे, पर पहिरियां ॿुधाए त लांचर किथे आहे? साईं, कहिड़ो लांचर? ज़ाहिर आहे तुंहिंजो राकेट अॻवा थी वियो आहे, तो वटि लांचर त हूंदो। बाबल, तव्हां छा पिया चओ? राकेट मुंहिंजे कुकुर जो नालो आहे। बकवास बंदि कर, ॿुधाए लांचर किथे आहे? वॾा ज़ुल्म न कर, ख़ुदा में पत कर साईं, राकेट मुंहिंजे कुकुर जो नालो अथई। पर साईं, इहो त ईअं छो था ॾिसो? ॾिसां थो त केतिरी मार बर्दाश्त करे सघंदे? बाबल, मुंहिंजो ॾोह कहिड़ो आहे? कहिड़ो ॾोह आहे मुंहिंजो? अरे कुकुर जे फरियाद लाइ थाणे ते अचिबो आहे। हा वॾा ज़ुल्म न कर मूंसां, ॿियो काॾे वञूं, कंहिंखे सिधा हणियूं बाबा? त तोखे सही हंधु ते थो मोकिलियां। संतरी, बाबा, हिनखे वठी वञी सही जॻह ते वारी वठी वञी। वॾा, वॾा, मुंहिंजी ॻाल्हि त ॿुध, ख़ुदा जो वास्तो न मूंसां ज़ुल्म न कर वॾा, मां मरी वेंदो भाई वॾा। अरे वॾा, मुंहिंजो राकेट पुटु केरु ॻोल्हे थो रे? अल्लाह अल्लाह अल्लाह, अरे मूंखे केॾां वठो वञो?